नमस्कार। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सबके स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। चुनाव त लड़ी है प्रियंका, लेकिन यूपी से नहीं। यूपी में कांग्रेस पार्टी के प्रभारी के रूप में 4 बार चुनाव में जिम्मेदारी संभाल चुकली प्रियंका गांधी यह बार चुनाव लड़े के मन बना लेले बाड़ी। कांग्रेसियन से जौन खबर मिल रहल बा उससे त यह लागत जे चुनाव तो लड़ी हैं, लेकिन इहो तय बा कि उ उत्तर प्रदेश के कोनो सीट से चुनाव नहीं लड़ी हैं। 2019 में जब उ उत्तर प्रदेश के प्रभारी बन के आयल रहली, तब से लेके सगरो चुनाव में पार्टी के हार के मुंह देखे के पड़ल है। कोनो में जीत नसीब नहीं भइल रहे। एकरा माने उनकर कोनो करिश्मा उत्तर प्रदेश में नहीं चल पावल। कांग्रेस पार्टी जैसन पहले रहे वैसन अब्बो बा। हालांकि अपने महतारी सोनिया गांधी या भाई राहुल गांधी के चुनाव क्षेत्र में जाके सियासी अनुभव तो खूब बटोर ली, लेकिन प्रदेश में जवन योगी या मोदी जी के आभा बा ओकरे सामने ही कहीं ठहर नहीं पई हैं। ओकर एगो इहो कारण बा कि उनकरे भाई के लगे भारत जोड़ो यात्रा और महतारी के लगे मनरेगा, राइट टू इन्फॉर्मेशन, राइट टू एजुकेशन जैसन महत्वपूर्ण कानून लागू करवले के अनुभव बा, जबकि प्रियंका के लगे ऐसन का कोनो अनुभव नहीं है। प्रियंका के सियासी भविष्य बेहतर बनावे खातिर कांग्रेस पार्टी के चाही जे उनकरा के ऐसन जगह ही से चुनाव लड़ावे जहां पार्टी के थोड़ बहुत आधार वोट होखे। एकरे खातिर सबसे सुरक्षित जगह जन लौकता उ दक्षिण भारत बा, काहे से कि वहाँ पार्टी के अबहनो ठीक ठाक जनाधार बा। जानकारी इहो मिलता जे उनके कर्नाटक के चिकमगलूर लोकसभा सीट से चुनाव लड़ावल जा सकेला, काहे से कि यह एगो क्षेत्र बा जौन कांग्रेस खातिर बड़ा भरोसा वाली सीट है। 1977 में जब सगरो देश भर में कांग्रेस हार गेल रहे, तब्बो यहाँ से कांग्रेस से इंदिरा गांधी चुनाव जीतल रहली। 1978 में देश भर में एगो नारा लगत रहे कि एक शेरनी 100 लंगूर, चिकमगलूर चिकबगलूर। यही मारे लागता जे यहीं से कांग्रेस पार्टी प्रियंका गांधी के चुनाव लड़ाई। हालांकि कुछ पार्टी के नेता लोग उनके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के खिलाफ वाराणसी से चुनाव लड़ावल चाहता लोग, जबकि उनकरा खातिर यहाँ से चुनाव लड़ल आत्मघाती सिद्ध हुई। उनकरा के यह चाही कि हर हाल में यूपी के बाहर कहीं से चुनाव लड़ें, यह उनकरे भविष्य खातिर ठीक रही, काहे से कि यूपी में उनकर छवि ठीक नहीं है। अब देखल ही दिलचस्प बात जे प्रियंका गांधी फाइनली चुनाव कहाँ से लड़ेली। आज के एक कार्यक्रम में बस इतना ही। फिर आपसे मुलाकात हुई यही समय यही चैनल पर। तब तक खातिर नमस्कार।